दुनिया पर लगभग 100 साल ले भाप से चले वाली स्टीम कार राज कैलस। सन 1870 के दौर आवत आवत लगभग 40 गो कंपनी स्टीम कार बनावे लगल रहनी। इनमें से 3/4 कंपनी तो अकेले अमेरिका का रहली। यही दौर में कुछ लोगन के मन में स्टीम कार के तेल से चलावे का विचार आया। हेरोडोटस नामक इतिहासकार के अनुसार आज से करीब 4000 साल पहले बेबीलोन में तेल से दिया जरावल जात रहे। चीन में पहली शताब्दी में तेल के उपयोग का वर्णन मिलेला, मतलब दुनिया तेल के उपयोग से परिचित रहल। 19वीं शताब्दी आवत आवत तक क्रूड ऑयल कच्चा तेल के छाने खातिर रिफाइनरियन का भी स्थापना होखे लागल रहे। दुनिया का पहली रिफाइनरी कनाडा में सन 1850 के आसपास लागल रहे। दूसर की सन 1860 में जर्मनी में स्थापित भइल। यही रिफाइनरी में क्रूड ऑयल से पेट्रोल के अलगे कईल गई। सन 1889 में सबसे पहले जर्मनी का वैज्ञानिक गॉटलिब डैमलर तेल से चले वाली मोटर का निर्माण कईला, जौने के आंतरिक दहन इंजन इंटरनल कंबशन इंजन कहल जाला। सन 1893 में बाकी बचल क्रूड ऑयल से डीजल अलगे करे का काम जर्मनी का ही वैज्ञानिक रूडोल्फ डीजल कईला। एकरे साथे यूरोप हम सबसे और आगे निकलत चल गयल। यदि 19वीं शताब्दी के मानव सभ्यता के इतिहास को सबसे महत्वपूर्ण शताब्दी कहल जाए तब कोनो बड़ बात ना हुई। आज हमहन के जीवन या कहीं मानव जीवन में उपयोग आवे वाली अधिका जरूरी वस्तुअन का खोज और आविष्कार यही कालावधि में भइल रहे। रबर भी एहमे से एक रहल। हालत यह कि आज रबर कई गो रूपन में हमहन के जीवन में आपन पहुंच रखेला। बाकी जाने वाली खास बात ई बाकी एकर खोज कब भइल आ कैसे ऑटोमोबाइल के क्षेत्र में वो एगो क्रांति लियौलस। तब बता दें कि सन 1844 में चार्ल्स गुडियर गंधक के योग से रबर बनावे का खोज कैला और ओकर पेटेंट भी करौला। फिर 25 साल बाद सन 1879 में बाउचर डाट नामक वैज्ञानिक कृत्रिम रबर का एगो औरी रूप खोजला, जौना के वो आइसोप्रीन के बहुलक से निकलले रहला। बाकी ऑटोमोबाइल क्षेत्र खातिर आरामदायक पहिया का जरूरत बड़ा शिद्दत से महसूस कल जात रहे। रबर का कई गो रूपन में से एगो टायर ए जरूरत के पूरा कर सकत रहे, जेकर पूर्ति संभव भइल सन 1846 में। सन 1846 में रॉबर्ट विलियम थॉमसन न्यूमेटिक टायर का आविष्कार कैला, जौने के वायुपूर्ण टायर मतलब कि ट्यूब वाला टायर भी कहल जाला। एकरे आवे के बाद ऑटोमोबाइल का दूसर सबसे बड़ समस्या का समाधान भइल। बाकी आप लोग इहो जानल जाए कि स्कॉटलैंड वासी जॉन बायड डनलप पहले ही एकर आविष्कार कैले रहलन, लेकिन पेटेंट करावे में देरी कर दिहले रहन। फिर सन 1888 में डनलप के दुनिया का पहली टायर कंपनी बनावे का श्रेय दिहल जाला। एक कंपनी में साइकिल का टायर बनावल जात रहल और यही के संगे ऑटोमोबाइल के दुनिया में बदलाव का दौर शुरू हो गई। मोटर गाड़ी बदे तीसर की सबसे जरूरी चीज होले कांति लोहा, जौने के गांव देहात में माटी भी कहल जाला। आप लोग देखले हो गांव में लोहा का कराही, हैंड पंप का ऊपर वाला भाग, मुंडा, हैंडल, ये सब कांति लोहा का बनल होला। कांति लोहा या कहल जाओ कांति मिट्टी में सामान्य लोहा से ज़्यादा गर्मी सोखे के क्षमता होले। एकर खोज 550 ईसा पूर्व में चीन में भइल रहे। आधुनिक काल में सन 1709 में अब्राहम डर्बी प्रथम कोयला चालित भट्ठी से एके उत्पन्न कैला। बाद में यह कांति लोहा यूरोप के औद्योगिक क्रांति में अहम भूमिका निभौलस। सन 1778 में ऐसे बने वाले पहले पुल का वर्णन मिलेला
जौन इंग्लैंड में बनल रहल। अब आगे का बात अगले एपिसोड में हुई। तब तक बदे प्रणाम।